कायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। कॾहिं असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर हर, हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई। शहीद जमहूरियत, अॻूणी वज़ीर आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 डिसंबर यौम शहादत जे मौक़े ते ख़िराज तहसीन पेश करियूं था। शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो मुल्क ख़ातिर पंहिंजी जान जो नज़रानो पेश कयो ऐं PP chairman Bilawal Bhutto Zardari ऐं जनाब आसिफ अली ज़रदारी खे शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे नक़्श क़दम ते हलंदे अवाम जी ख़िदमत करण ते सलाम पेश करियूं था। पारा रईस बख्श अली, मेंबर पीपल्स पार्टी ज़िलो सांघड़, रईस Mujibur Rehman Rind, vice chairman peoples party UC Murad Ali Rind, तालका शहदादपुर। असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर हर, हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई।